ಇವತ್ತು ನಾವು ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಪಂಚರತ್ನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸೋಣ ಇದನ್ನು ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯರು ರಚಿಸಿದ್ದಾರೆ ಇದು ಆರು ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಹೊಂದಿದೆ ಮೊದಲ ಐದು ಶ್ಲೋಕಗಳು ಗಣೇಶನ ಐಶ್ವರ್ಯ ಸ್ವರೂಪದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ದು ಪಂಚರತ್ನವೆನಿಸಿವೆ ಆರನೆಯ ಶ್ಲೋಕವು ಪಂಚರತ್ನದ ಪಠನೆಯಿಂದ ಆಗುವ ಲಾಭಗಳನ್ನು ಹೇಳುವಂಥದ್ದಾಗಿದೆ ಅದರಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶಂಕರರು ಯಾರು ಗಣೇಶನನ್ನು ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ಈ ಗಣೇಶ ಪಂಚರತ್ನವನ್ನು ನಿರಂತರವಾಗಿ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಭಾವದಿಂದ ಸ್ತುತಿಸುತ್ತಾರೋ ಅವರು ಆರೋಗ್ಯವಂತರಾಗಿ ನಿರ್ದೋಷಿಗಳಾಗಿ ಸಾಹಿತಿಗಳಾಗಿ ಅಂದರೆ ಒಳ್ಳೆಯ ಸಾಹಿತ್ಯ ಜ್ಞಾನವನ್ನು ಹೊಂದಿ ಸುಪುತ್ರರನ್ನು ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ಅಷ್ಟ ಐಶ್ವರ್ಯಗಳನ್ನು ಶೀಘ್ರವೇ ಪಡೆಯುವರು ಎಂದಿದ್ದಾರೆ मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं सकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं न ताशुभाशुनाशकं न मामितं विनायकम् न तेतरातिभीकरं न वोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं धरेतरोदरं वरं वरे भवत्रमक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचरवणम् प्रपञ्चनाशभीषणं धनं जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेशपञ्चरत्नमादरेण योन्महं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समानितायुरष्टभूतिमभ्युपैति सूचिरा